देव भगवान की जय। प्यारे कृष्ण कन्हैया लाल की जय। श्री हित राधा सुधा निधि आचार्य वंदना। नमो नमो। जय श्री हरिवंश रसिक अनन्य वेणुकुल मंडन लीला मान सरोवर हंस। नमो जयति श्री वृंदावन सहज माधुरी रास विलास प्रशंस। आगम निगम अगोचर राधे चरण सरोज व्यास अवतंस। श्री हित वंदे श्री राधा वल्लभो जयति श्री राधा सुधानिधि स्तोत्रम। श्री हित हरिवंश वंदना। राधैवेष्टं संप्रदायैक कर्ता आचार्यो राधा मंत्रदः सद्गुरुश्च। मंत्रो राधा यस्य सर्वात्मनैवं वन्दे राधा पादपद्मप्रधानम्। यस्याः कदापि वसनाञ्चलखेलनोत्थ धन्यातिधन्य पवनेन कृतार्थमानि। योगीन्द्रदुर्गम गतिर्मधुसूदनोऽपि तस्या नमोऽस्तु वृषभानुभुवो दिशेऽपि। ब्रह्मेश्वरादिसुदूरोः पदारविन्द श्रीमत्पराग परमाद्भुत वैभवायाः सर्वार्थसार रसवर्षि कृपारदृष्टे। सर्वार्थसार रसवर्षि कृपारद्रदृष्टे तस्या नमोऽस्तु वृषभानुभुवो महिम्ने। यो ब्रह्मरुद्रशुकनारद भीष्ममुख्यैरालक्षितो न सहसा पुरुषस्य तस्य। सद्यो वशीकरणचूर्णम् अनन्तशक्तिं तं राधिकाचरणरेणुमनुस्मरामि। आधाय मूर्धनि यदा पुरुदारगोप्यः काम्यं पदं प्रिय गुणैरपि पिच्छमौलेः। भावोत्सवेन भजतां रसकामधेनुं तं राधिकाचरणरेणुम् अहं स्मरामि। दिव्यप्रमोदरससार निजाङ्गसङ्ग पीयूषवीचिनिचयैरभिषेचयन्ति। कन्दर्पकोटिसरमूर्छितनन्दसूनु सञ्जीवनी जयति कापि निकुञ्जदेवी। तन्नः प्रतिक्षणचमत्कृतचारुलीला लावण्यमोहन महामधुराङ्गभङ्गे। राधाननं हि मधुराङ्गं कलानिधान। माविर्भविष्यति कदा रससिन्धुसारं यत्किङ्करीषु बहुशः खलु काकुवाणी। नित्यं परस्य पुरुषस्य शिखण्डमौलेः तस्याः कदा रसनिधेर्वृषभानुजायाः। तत्केलिकुञ्जभावनाङ्गणमार्जनिष्याम वृन्दानि सर्वमहतामपहाय दूराद्। वृन्दाटवीमनुसर प्रणयेन चेतः सत्तारणीकृतस्वभाव सुधारसौघं। राधाभिधानमिह दिव्य निधानमस्ते। केनापि नागरवरेण पदे निपत्य सम्प्रार्थितैक
परिरम्भरसोत्सवायाः सभ्रूविभङ्गमतिरङ्गनिधे कदा ते श्रीराधिके नहि निहीति गिरः शृणोमि यत्पादपद्मनखचन्द्रमणिच्छटायाः विस्फुरितं किमपि गोपवधूष्वदर्शि पूर्णानुरागरससागर सारमूर्तिः सा राधिका मयि कदापि कृपां करोतु उज्जृम्भमाणरसवारिनिधेस्तरङ्गैः प्रणयलोलविलोचनायाः तस्याः कदानुभविता मयि पुण्यदृष्टिर्वृन्दाटवी नवनिकुञ्जग्रहाधिदेव्याः वृन्दावनेश्वरी तवैव पदारविन्दं प्रेमामृतैकमकरन्दरसौघपूर्णं हृद्यर्पितं मधुपते स्मरतापमुग्रं निर्वापयत् परं शीतलमाश्रयामि राधाकरावचितपल्लववल्लरीके राधापदाङ्कविलसन् मधुरस्थलीके राधायशोमुखरमत्तखगावलीके राधाविहारविपिने रमतां मनो मे कृष्णामृतं चलविगाढुमितीरिताहं तावत् सहस्ररजनी सखियावदेति इत्थं विहस्य वृषभानुसुतेः लप्से मानं कदा रसदकेलि कदम्बजातं पादाङ्गुलीनिहितदृष्टिं पत्रपिष्णुं दूरादुदीक्ष्य रसिकेन्द्रमुखेन्दुबिम्बं वीक्षे चलत्पदगतिं चरिताभिरामां झङ्कारनूपुरवतीं वत्कर्हि राधाम् उज्जागरं रसिकनागरसङ्गरङ्गैः कुञ्जोदरे कृतवती नुमुदारजन्यां सुस्रापिता हि मधुनैव सुभोजिता त्वं राधे कदा स्वपिसि मत्करलालिताङ्घ्रे वैदग्ध्यसिन्धुरनुरागरसैकसिन्धुर्वात्सल्यसिन्धुरति सान्द्रकृपैकसिन्धुः लावण्यसिन्धुरमृतछविरूपसिन्धुः श्रीराधिका स्फुरतु मे हृदि केलिसिन्धुः दृष्ट्वैव चम्पकलतेव चमत्कृताङ्गी वेणुध्वनिं क्व च निशम्य च विह्वलाङ्गी सा श्यामसुन्दरगुणैरनुगीयमानैः प्रीता परिष्वजतु मां वृषभानुपुत्री प्रीता परिष्वजतु मां वृषभानुपुत्री श्रीराधिके सुरतरङ्गी नितम्बभागे काञ्चीकलापकलहंस कलानुलापैः मञ्जीरसिञ्जितमधुव्रत गुञ्जिताङ्घ्रि पङ्केरुहैसिसरस्व रसच्छटाभिः श्रीराधिके सुरतरङ्गिणि दिव्यकेली कल्लोलमालिनी लसद्वदनारविन्दे श्यामामृताम्बुनिधिसङ्गमतीव्रवेगी न्यावर्तनाभिरुचिरे मम सन्निधेः सत्प्रेमसिन्धु मकरन्दरसौघधारा सारानजश्रमभितः श्रवदाश्रितेषु श्रीराधिके तौ कदा चरणारविन्दं गोविन्दजीवनधनं
शिरसा वहामि। संकेत कुंज मनुकुंजर मंदगामी, न्यादाय दिव्य मृदुचंदन गंधमाल्यम। त्वां कामकेलिर्भसेन कदा चलन्तीं, राधेनुयामि पदवीम् उपदर्शयन्ती। गत्वा कलिन्दतनया विजनावतार, मुद्वर्तयन्त्यमृतमङ्गमनङ्गजीवं। श्रीराधिके तौ कदा नवनागरेन्द्रं, पश्यामि मग्ननयनं स्थितमुच्चनीपे। सत्प्रेमराशिसरसो विकसत्सरोजं, स्वानन्दसिन्धुरससिन्धुविवर्धनेन्दुं। तच्छ्रीमुखं कुटिलकुन्तलभृङ्गजुष्टं, श्रीराधिके तौ कदा नु विलोकयिष्ये। लावण्यसार रससार सुखैकसारे, कारुण्यसार मधुरच्छ विरूपसारे। वैदग्ध्यसार रतिकेलिविलाससारे, राधाभिधेमं मनोखिलसारसारे। चिन्तामणिः प्रणमतां व्रजनागरीणां, चूडामणिः कुलमणिर्वृषभानुनाम्नः। सा श्यामकामवर शान्तिमणिर्निकुञ्ज, भूषामणिर्हृदये सम्पुटसन्मणिर्मणिर्नः मणिनः। भूषामणिर्हृदये सम्पुटसन्मणिनः। मञ्जुस्वभावमधिकल्पलतानिकुञ्जं, व्यञ्जन्तम् अद्भुतं कृपारसपुञ्जमेव। प्रेमामृताम्बुधिमगाधमबाधमेतं, राधाभिधं द्रुतम् उपाश्रय साधुचेतः। श्रीराधिकां निजविटेन सहालपन्तीं, सोडाधरप्रशमरच्छवि मञ्जरीकां। सिन्दूरसंवलित मौक्तिकपङ्क्तिशोभां, यो भावयेद्दशन कुन्दवतीं स धन्यः। पीतारुणच्छविमनन्त तद्दिलताभां, प्रौढानुरागमदविह्वल चारुमूर्तिं। प्रेमास्पदां व्रजमहीपति तन्महेश्योर्गोविन्दवन्मनसि तां निदधामि राधां। निर्माय चारुमुकुटं नवचन्द्रकेण, गुञ्जाभिरारचितहारम् गुञ्जाभिरारचितहारमुपाहरन्ते। वृन्दाटवी नवनिकुञ्जग्रहाधिदेव्याः, श्रीराधिके तौ कदा भवितास्मि दासी। सङ्केतकुञ्जमनुपल्लवमास्तरितुं, तत्प्रसादमभितः खलु संवरितुं। त्वां श्यामचन्द्रमभिसारयितुं धृताशे, श्रीराधिके मयि विधेहि कृपाकटाक्षम्। दूरादपास्य स्वजनान् सुखमर्थकोटिं, सर्वेषु साधनवरेषु चिरं निराशः। वर्षन्तमेव सहजाद्भुतसौख्यधारां, श्रीराधिकाचरणरेणुम् अहं स्मरामि। वृन्दाटवी प्रकटमन्मथकोटिमूर्तेः, कस्यापि गोकुलकिशोरनिशाकरस्य। सर्वस्य सम्पुटमिव स्तनशातकुम्भद्वयं स्मरमनुवृषभानुपत्न्याः। सान्द्रानुरागरससार सरः सरोजं,
किं वा द्विधा मुकुलितं मुखचन्द्रभासा तन्नूतनस्तनयुगं वृषभानुजायाः स्वानन्दसिधुमकरन्दघनं स्मरामि क्रीडासरः कनकपङ्कजकुण्डमलाय कुड्मलाय स्वानन्दपूर्णरसकल्पतरोः फलाय तस्मै नमो भुवनमोहन मोहनाय श्रीराधिके तौ नवस्तनमण्डलाय पत्रावलीं रचयितुं कुचयोः कपोले बद्धुं विचित्रकबरीं नवमल्लिकाभिः अङ्गं च भूषयितुम् आभरणैर्धृतासे श्रीराधिके मयि विधेहि कृपावलोकं श्यामेति सुन्दरवरेति मनोहरेति कन्दर्पकोटिललितेति सुनागरेति सोत्कण्ठमहनिगृणति मुहुराकुलाक्षी साराधिका मयि कदा नु भवेत् प्रसन्ना वेणुः करान्निपतितः स्खलितं शिखण्डं भ्रष्टं च पीतवसनं व्रजराजसूनोः यस्याः कटाक्षसर्पात् विमूर्छितस्य तां राधिकां परिचारामि कदा रसेन तस्या अपार रससार विलासमूर्ते रानन्दकन्द परमाद्भुत सौम्यलक्ष्म्याः ब्रह्मादिदुर्गं गतेर्वृषभानुजायाः कैङ्कर्यमेव मम जन्मनि स्यात् पूर्णानुरागरसमूर्ति तडिल्लताभां ज्योतिः परं भगवतो रतिन्द्रहस्यं यत्प्रादुरस्ति कृपया वृषभानुगेः स्यात् किङ्करी भवितुमेव ममाभिलाषः प्रेमोल्लसदृशविलासविकासकन्दं गोविन्दलोचनवितृप्त चकोरपेयं सिञ्चन्तम् अद्भुतं रसामृतचन्द्रिकौघैः श्रीराधिकावदनचन्द्रमहं स्मरामि सङ्केतकुञ्जनिलये मृदुपल्लवेन कृलप्ते कदापि न शङ्गभयत्नपाढ्याम् अत्याग्रहेण करवारिरुहे गृहीत्वा निश्चेविन्देन्द्रशयने वृषभानुपुत्रीं सद्गन्धमाल्यनवचन्द्रलवङ्गशङ्ग ताम्बूलसम्पुटमधीश्वरी मां वहन्तीं श्यामं तमुन्मदर्शादभिसंसरन्ती श्रीराधिके करुणयानुचरी विधेहि श्रीराधिके तौ नवोद्गं चारुव्रत वक्षोजमेव मुकुलद्वय लोभनीयं श्रोणीदधद्रसगुणैरुपचीयमानं कैशोरकं जयति मोहनचित्तचोरं सल्लापमुच्छलदनङ्गतरङ्गमाला सञ्चोभितेन वपुषा व्रजनागरेण प्रत्यक्षरं शरदपार रसामृताब्धिं श्रीराधिके तौ कदा नु शृणोम्य दूरात् अङ्किस्थितेऽपि दयिते किमपि प्रलापं हा मोहनेति मधुरं विदधत्यकस्मात् श्यामानुरागमदविह्वलमोहनाङ्गी श्यामामणिर्जयति कापि निकुञ्जसीम्नि कुञ्जान्तरे किमपि जातरसोत्सवायाः श्रुत्वा
कृत्वा तदालपित सिञ्जितमिश्रितानि श्रीराधिके तौ रहः परिचारिकाहं द्वारस्थिता रसहृदये पतिता कदा स्याम् वीणाकरे मधुमतीं मधुरस्वरान्ता माधाय नागरशिरोमणि भावलीलां गायन्त्यहो दिनं पारमिवाश्रुवर्षैर्दुःखान्नयन्त्यः सा हृदि मेस्तु राधा। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। त्वदीयं वस्तु गोविंदम तुभ्यमेव समर्पितम। आज 50 पद हुए हैं राधा